लेकिन वो अच्छा जीवन के आज, मेरे प्रियो, कहाँ खोजना है? हालेलुया! अच्छा जीवन के परमेश्वर के पास खोजना है। आज मेरे को नशापान में मेरे को खोजना नहीं है, धन दौलत में खोजना नहीं है, क्योंकि जीवन आज वचन से मिला है। Praise the Lord! Hallelujah! यीशु मसीह ने उस वचन को दिया, मेरे प्रियो। Praise the Lord! और वो कहा थे कि तोरे के धार्मिकता यदि, हालेलुया, हालेलुया, हमरे के धार्मिकता को बढ़े चाहिए कि घटे चाहिए? बोले, मेरे प्रियो, हमरे देखा थी कलिसिया में सब दिन घटा थे के मेरे प्रियो, मत्ते मत्ते मुर सिरा थे के का करते, चोर डकैत होते मुर सिरा थे। सिरा था कि सिरा का परमेश्वर मोरे को वाला है कि? हालेलुया, हालेलुया! आज सच्चा परमेश्वर के जाना। परमेश्वर मनुष्य के मृत्यु देख लगी। अगर मृत्यु देख लगी ना, मेरे प्रियो, अगर वो सृष्टि कर रहे होले, आज अपन बेटा के क्यों मृत्यु देला? क्यों क्रूस में चढ़ाला? आज पाप कर लगी। आज वो पाप के जिंदगी आज जिए के ना। हालेलुया! परंतु एक धार्मिकता के जिंदगी जिए का है, जे धार्मिकता, मेरे प्रियो, मनुष्य के जीवन के बचाई। Praise the Lord! Hallelujah! का के बचाई? हालेलुया! मनुष्य के जीवन के बचाई। रोमी 8 और के 9 और 10 के पढ़ा। परंतु जबकि परमेश्वर का आत्मा तुम में वासता है, परंतु जबकि परमेश्वर का आत्मा तोर में बैठा है, तो तुम शारीरिक दशा में नहीं, तो शारीरिक दशा में नहीं कि शारीरिक दशा में ही करके गिर जाबे। हाँ। परंतु आत्मिक दशा में है। आत्मिक दशा में तो यही। यदि किसी में मसीह का आत्मा नहीं, केकरो में मसीह के आत्मा रखे, तो वो उसका जन नहीं। उसका जन नहीं। हालेलुया! केकरो में मसीह के आत्मा रखे तो वो परमेश्वर के जन ना लगे। हालेलुया, हालेलुया! हाँ मेरे प्रियो, मसीह के आत्मा रखे और झूठों के मसीह कहला थे और आज्ञा के नहीं बना थे, तो वचन कहा थे, मेरे प्रियो, पहला यूहन्ना 2 उनके 4-5 में कि वो झूठा है। हालेलुया! और वो सत्य वचन को नहीं मानता है, नहीं सिखाता है। खुद नहीं मानेगा तो दूसरों को सिखाएगा नहीं, सिखाएगा। हालेलुया! इसलिए वचन कहता है, दूसरे को अगर वो आज्ञा के तोड़ करके सिखाते तो मोर रह कर वो ना लगे। हालेलुया! आज परमेश्वर के राज के होना चाहिए, परमेश्वर के साथ साथ चलना चाहिए, क्योंकि परमेश्वर मनुष्य के साथ चले चाहते, लेकिन सो मनुष्य के शैतान पटेर ली है, भला बुरा कर ज्ञान नहीं करते। हालेलुया, हालेलुया! एक दूसरे के हाथ मिलाए, कहा, बुरा ज्ञान के छोड़वे, यीशु तो के बहुत प्यार करेला, अपन आत्मा देवे चाहेला। बुरा ज्ञान के तो के वो छोड़े पड़ी, क्योंकि परमेश्वर तोर मोर लगी अपन लोहू बहा और दाम दी के खड़े थे। बुरा ज्ञान के छोड़वे, यीशु के नाम में, आमीन। हालेलुया, हालेलुया! हाँ मेरे प्रियो, बड़ी सोचने वाली बात, जिसी में मसीह का आत्मा नहीं तो उसका जान नहीं, उसका जान नहीं। जेकर में मसीह के आत्मा रखे, वो मसीह कहलाए के परी। हालेलुया! कारण कि मसीह कहलाए के बात है कि उसका परमेश्वर का अभिषेक रही और वो अभिषेक बढ़ाई, काम करी, धार्मिकता के दिखाई। हालेलुया! का के दिखाई? धार्मिकता के बढ़ाई। Praise the Lord! धार्मिकता के बढ़ाई। हालेलुया! इसीलिए वो कहते हैं कि मैंने तुम्हारे धार्मिकता नहीं बढ़ेगा। हालेलुया! जब तक शास्त्री और फरीसी के धार्मिकता से नहीं बढ़वा तो स्वर्ग के लिए झुकेंगे नहीं पाता। बड़ी सोचने वाली बात है, झुकेंगे नहीं पाता। Hallelujah! Praise the Lord! आज कौन सा बढ़ाना है? धार्मिकता, परमेश्वर के धार्मिकता। आज वो धार्मिकता को मैंने अपने आप में ग्रहण किया, जीसस को ग्रहण किया, जीसस ने धार्मिकता को खड़ा किया। Praise the Lord! Hallelujah! बड़ी सोचने वाली बात। फिर 10 बात क्या कहा थे? यदि मसीह तुम में है, यदि मसीह तोर में आहे, तो देह पाप के कारण मरी हुई है। हाँ, देह को पाप के कारण मरी हुई है। परंतु आत्मा परंतु आत्मा धर्म के कारण जीवित है। आमेन। आमेन। आत्मा का लगिन जीवित है? धर्म कर लगिन। हालेलुया। आत्मा धर्म कर लगिन जीवित है। इसलिए धर्म के आत्मा को, मेरे प्रियो, बुरा के कभी स्वागत नहीं करी। हालेलुया। बुरा के स्वागत नहीं करी। प्रेज the Lord. Hallelujah. धर्म के आत्मा बुरा के स्वागत नहीं करी, परंतु वो भलाई के, मेरे प्रियो, भलाई के गुण के, भलाई के फल के, आत्मिक फल के दिखाए लगिन, मेरे प्रियो, वो उद्योग करी। हालेलुया। वो चेष्टा करी, वो कोशिश करी, वो प्रयत्न में रही। हालेलुया, हालेलुया। तब यीशु मसीह कहा कि तोरे के धार्मिकता बढ़े चाहिए। प्रेज the Lord. धार्मिकता को का होए चाहिए? बढ़े चाहिए। जब एक बालक जन्मेला और बढ़े की घटेल, गाछ को जन्मेल और बढ़े की घटेल। प्रेज the Lord. Hallelujah. बोले आज धार्मिकता बढ़े चाहिए कि घटे चाहिए? बढ़े चाहिए। यदि मसीह तुम में है तो देह पाप के कारण क्या हुआ है? मारी हुई है। पाप के लगी देह ना लगे। हालेलुया। इस शरीर पाप के लगी ना लगे। Praise the Lord. Hallelujah, hallelujah. शरीर को पाप लगी ना लगे। शरीर के क्या बना लेके सॉरी अपने बना नहीं। हालेलुया। शरीर को पाप लगी ना लगे। का के लगी लगे? धार्मिकता के लगी, ताकि वहां रह करके परमेश्वर अपन धार्मिकता के देखे। Praise the Lord. Hallelujah. अपन धार्मिकता के देखे। इसलिए उसमें रह करके परमेश्वर बढ़े चाहते। हालेलुया। बढ़े चाहते, अपने आप को बढ़ाए चाहते, कलीसिया की उन्नति करे चाहते, परिवार के शांति दे चाहते, परिवार के स्थिर करे चाहते, परिवार के बलवान करे चाहते। प्रेज the Lord. बढ़े के मतलब नहीं और बढ़ाए चाहते, बलवान करे चाहते। हालेलुया। इसलिए ध्यान से सोचा, परमेश्वर आज बढ़ने वाला है, घटने वाला ना लगे। अपने कामों में वो बड़ा बड़ा करके देखे। Praise the Lord. Hallelujah, hallelujah. देखा मेरे लिए, यूसुफ के घटाए लगी शैतान बहुत उद्योग करला करला कि नहीं करला, लेकिन ओकर जीवन में क्या बढ़ला? के बढ़ला? परमेश्वर बढ़ला। हो जाता ओकर जीवन में परमेश्वर बढ़ला, महान होला और यूसुफ के मेरे को का बनाए दिला? मंत्री बनाए दिला। यूसुफ के मंत्री बनाए दिला परमेश्वर। इसलिए वो बढ़ना चाहिए। हालेलुया। हाँ, धार्मिकता बढ़ना चाहिए और धार्मिकता आत्मा में होना चाहिए। एक दूसरे को सताव की निंदा, गीला और लड़ाई झगड़ा करने के लिए नहीं, परंतु परमेश्वर प्यार करता है। Praise the Lord. Hallelujah. क्या करेगा? प्यार करेगा। परमेश्वर प्यार करेगा, हर एक जीवन के प्यार करेगा और अपन प्यार के गहरी में, मेरे प्रियो, लेके चलेगा। Praise the Lord. Hallelujah. यीशु मसीह की। मत्ती 18 उनके 3 के बड़ा। आत्मा धर्म के कारण जीवित रहेगा, धर्म के कारण जीवित रहेगा। और कहा, और कहा, मैं तुमसे सच कहता हूँ, मैं तुमसे सच कहता हूँ कि जब तक तुम ना फिर और ना फिरे और बालकों के समान ना बनो, हाँ, बालकों के समान ना बने, तुम स्वर्ग के राज्य में प्रवेश करने ना पाओगे। हालेलुया। शैतान, मेरे प्रियो, परमेश्वर से डिंग मारला और अपन सिंहासन के ऊंचा करे खोजला तो स्वर्ग से नीचे गिरा दिला। हालेलुया। तो मेरे प्रियो, जब शैतान को गिर गेला तो मेरे प्रियो, सब मनुष्य के, मेरे प्रियो, शैतान को गिरा हुआ दशा में लेके चले चाहिए। हालेलुया। कौन दशा में? गिरावट, दुर्दशा में लेके चले चाहिए। Praise the Lord. गिरावट दशा में लेके चले चाहिए, लेकिन परमेश्वर नहीं चाहेला कि मोर लोग मोर गिरावट दशा में रहे। वो कहला मैं तोहर लगे गरीब बन गेलो, तोहरे का बनबा? हालेलुया। आपने जीवन के देखा, आपने सोच विचार के बदला, मन के बदला। हालेलुया। बहुत मन कहे मेरे प्रियो, धर्म छुड़ करके धर्म खोजे जाते, यह धर्म खोजे को ना लगे। हृदय के परिवर्तन करे वाला है, मन के धुलाए वाला है। हालेलुया। हृदय के, मन के में परिवर्तन करबो, घुराबो, परमेश्वर बटे देखे के ध्यान देबो। ये आज परमेश्वर मांग कराते हैं। Praise the Lord. Hallelujah, hallelujah. ये परमेश्वर मांग कराते, इसलिए कहा थे, मैं तुमसे सच सच कहता हूं। हालेलुया। तो अपने आप के नहीं घुरबे और बालक लेखे नहीं बनबे, तो मैं तो के स्वर्ग के राज में कभी ढुके के नहीं देबो। का कर यार, स्वर्ग के राज में ढुके नहीं पाले तो और एक राज तो भाई कौन राज? नरक। तो मनुष्य तो नरक लगी ना लगे है के? नरक से सिरे थे कि कहां से सिरे थे? परमेश्वर से सिरे थे। हालेलुया, हालेलुया। परमेश्वर के रूप बना है। अगर तुम रूप नरक चल जी, परमेश्वर खुशी हुई? नहीं हुई। परमेश्वर खुशी नहीं हुई। ध्यान से सोचा मेरे प्रिय। और कब पढ़ चल। और कहा, और कहा, तुम में से मैं तुमसे सच कहता हूँ मैं तुमसे सच कहता हूँ कि जब तक तुम ना फिरे जब तक तुम ना फिरे और बालकों के समान ना बनो, बालकों के समान ना बनो, तुम स्वर्ग के राज में प्रवेश करने ना पाओगे। हालेलुया। स्वर्ग के राज्य में प्रवेश करने ना पाओगे। बालकों के समान के तनी एक्सप्लेन करा बेटा। हालेलुया। गोटे गोटे कुछ रद्दा के देखा, बालकों के समान। Praise the Lord. Hallelujah. शरीर को बालक बनी कि मन को बालक बनी कि कागो बालक बनी? कागो बालक गुटन कैसन माइटिन रहेला? चला बताओ, चला। जेकर जेकर माने जे जे my हिका, बालक कर my हिका, बताओ, बालक को मायन कैसन रहेला? जे जे असलियत my हिका कन बताओ। चला बताओ, my मन बताओ, असलियत बालक के जे जे my हिका के हो ना लगा नहीं। हेलो, मालूम पड़ा था के हो ना लगा। हाँ, के हो ना लगा बतावा, है का ना लगा? चला चला, के बालक के माँ है का? चला हाथ उठाओ, चला उठावा, तब ना हमरे बताओ बेटा। अब नहीं उठाओ, आप नहीं बताओ। हालेलुया, हालेलुया। देखा, प्रेज the Lord. तो अरे बालक कर my बन करके बता नहीं पारवा, भले कैसा समझ लो। हालेलुया। देखा, बालक माने मेरे प्रियो, जब भी कौन मेरा माने my के बात नहीं सुने, जेका छोटे रहने से का कौन मेरा कुछ चले गुले पर आए ना, है ना, कबूल कबूल होए पर आए ना, है कि वो मेरा में मेरे प्रियो कोनो कई देले रुसैन रुसैन की रुसैन, फिर भी my के छोड़ाए छोड़ाए। हेलो, छोड़ाए की? हेलो, सुना था? फिर भी my के नहीं छोड़वाए, देखा जगह भाई। लेकिन हमरे कुछ भी नहीं रहो, कहाँ भागीला देखा नाला लाइन में। हेलो, हालेलुया। आपस में कुछ विराट भी जाएला, लड़ाई झगड़ा होएला, बोले कहाँ भागीला, कहाँ भागीला, एक सोचा। इसीलिए यीशु मसीह कहा थे, बालक लेखे नहीं बनबे और मोर राज ढुके के नहीं पाते। हालेलुया। बुझा था, बुझला का my मन बुझला तोरे बता नहीं पा रहा। Praise the Lord. Hallelujah. लेकिन कुछ नहीं हुई, लेकिन तब मैं यीशु के अपन my समझ हूं, यीशु के थुबियाई थुबिया ने भी बालक आयो काहे छोड़े छोड़े नहीं छोड़े। हालेलुया, हालेलुया। आमीन। नहीं छोड़े रहो, वो आयो कहवे करी कहीं कि नहीं कहीं काहे कि ऊपर से जन्म पाए। Praise the Lord. तो ओहे रखे मेरे प्रियो, परमेश्वर को अपन रूप दी है। हालेलुया। और एक वचन से जन्म दी है। के वचन से जन्म लिया? चला हाथ उठाओ। एकरो भी बुझवा बेकार है। हालेलुया। वचन से जन्म लेने वाले। Praise the Lord. Hallelujah. तो वचन से जब जन्म ले लो तो मोर बाप के बनला? यीशु मसीह। My के बनला? यीशु मसीह। समझ में आला? वचन से डांट पड़ी होले भी मोके छोड़े के नहीं। तब जाके वचन कहेला, जो मेरा डांट सुन करके मन फिराता है, उन्हें आत्मा देता है। हालेलुया! जो डांट सुन करके मन फिरे, उनके आत्मा मिली और डांट सुन करके दमरा लेचो होला तो तेल है जाए कि नहीं जाए? दमरा को लेचो ही गेला, तेल कहाँ रही? भूली। हालेलुया! तो हरे के मन हृदय को मेरे को सिंकुड़ ही गेला को का रही? कौन रही हृदय में? यीशु मसीह नहीं रही। इसीलिए कहा थे कि बालक लेके तो के बने पड़ी। प्रेज the Lord. तो के मोके कैसा बालक पड़ी? बालक लेके। Hallelujah, hallelujah, hallelujah! Praise the Lord. बालक लेके बने पड़ी, तब कहा थे कि मैं तोरे के स्वर्ग राज्य में महान बनाऊं। हालेलुया! इकर मतलब मेरे प्रियो, परमेश्वर इस दुनिया में भी अपन राज के मेरे प्रियो करके दिखाए चाहते और महान करे चाहते। हालेलुया! महान करे चाहते, अपन राज के करके दिखाए चाहते और महान करे चाहते। प्रेज the Lord. ताकि सो मन जन पाए, सो मन जन पाए कि आज परमेश्वर के राज के सो मन है की, लेकिन आज परमेश्वर के राज से निकल करके हमारे काम करा थी, अपन जीवन के बर्बाद करा थी। ये सब बात के समझना है। प्रेज the Lord. Hallelujah, hallelujah! यीशु मसीह की राजा की राजा की हालेलुया! तब मेरे प्रिय, परमेश्वर कहते कि मैं तोरे के सच सच कहा, मन के घुरावा जे मैं तोरे के सृष्टि के हो, जन्म दी हो। हालेलुया! ऐसे ही 41:1, 2, 3। हे इस्राएल, तेरा रचने वाला, तेरे रचने वाला, और हे याकूब, हे याकूब, तेरा सृजनहार यहोवा अब यो कहता है, तेरा सृजनहार यहोवा अब यो कहता है, मत डर, मत डर, क्योंकि मैंने तुझे छुड़ा दिया है। क्या आप लोगों को यीशु नहीं छुड़ाया है? बुरे से छुड़ाया कि नहीं छुड़ाया? रोग से छुड़ाया कि नहीं छुड़ाया? दुष्ट आत्मा से छुड़ाया कि नहीं छुड़ाया? तो आज जीसस कहता है, मैं तुझे छुड़ा लिया, तो मतवालापन से भी छुड़ाया। छुड़ाया कि नहीं छुड़ाया? हालेलुया! कारण की छुड़ाला? शरीर के बना है मेरे प्रियो, वहां हरिया दरु गुड़ाकू तमकू साजे के लगी मौली बॉस में कहा रहेला? बिछी रहेला। कहा रहेला? हालेलुया! मौली बॉस में कहा रहेला? ऐसा रहेला। प्रेज the Lord. Hallelujah, hallelujah! चीनी डब्बा में कहा रहेला? गुड़ाकू डब्बा में तो अरे कौन डब्बा है? चीनी डब्बा। प्रेज the Lord. Hallelujah! तो ओहे लेके मेरे प्रियो कहा थे, मैं तो के सृष्टि करो तो के बनाया हूं। हालेलुया! ते ना डराओ, तो के मैं का कह रहा हूं? छुड़ाया हूं, बुराई से छुड़ा हूं, संसार से छुड़ा हूं, मृत्यु से छुड़ाया हूं, पाप से छुड़ाया हूं। हालेलुया! आज पाप, बुरे अपराध मेरे प्रियो सताएला, बुराई करेला, मन के बुरा बनाए देला। प्रेज the Lord. इसलिए मन को बालक बालक नहीं पारेला, मन बिगड़ जाएला, शैतान के जगह मिलेला। मन बिगड़े के बाद शैतान की जगह मिलेगी। Praise the Lord. Hallelujah, hallelujah. हाँ मेरे प्रियो, मन बिगड़े के बाद शैतान जगह मिलेगी। दरवाजा का है के मन है के, ईश्वर के लगिन भी मन ही है के, शैतान लगिन भी मन ही खोजेला। इसीलिए जीसस कहते कि तोरे घुरा मन के का करा घुरावा। दुनिया के दस्तूर में, रीति रिवाज में, कहने गुड़ाखू में, हरिया दरू में, बुरे में अपन मन के ना लगावा। प्रेज the Lord. यही लगिन कहाला मेरे प्रियो, रोमी 8:10, 8, 9, 10 में। Praise the Lord. Hallelujah. यदि मसीह के आत्मा तोहर में है तो शरीर पाप के लगिन काया है? मरल है। हालेलुया! शरीर पाप के लगिन मरल है और आत्मा का लगिन जीविता है? धर्म के लगिन जीविता है, धर्म के भिड़ाए के लगिन, दान के दिखाए के लगिन और बढ़े के लगिन जीविता है। लेकिन आदमी मन निंदा करवाए, बिल्कुल मन के छुटकारा करवा। ओ धन्यवाद यीशु ते मोर संगे। Praise the Lord. Hallelujah. आमीन। तो बहुत धर्मी पदार्थ इसके कहवा बोले तो का पदा पदा के नरक चबे हो सके। हालेलुया, हालेलुया, यीशु मसीह की। हाँ, वह धर्मी बना होगा। Praise the Lord. ऐसा परमेश्वर आज मनुष्य के सजाए चाहते हैं। फूल के जैसा सजाए दे, सजाए के कुछ दिले, बड़ा सुंदर दिसे जैसे जैसे। तो आज धरती में, मेरे प्रियो, आज परमेश्वर भी मनुष्य के सजाए चाहते हैं, हर एक जाति के सजाए चाहते हैं, एक ही थू राह में सजाए चाहते हैं। हालेलुया। वो सजावट के जब व्यक्ति जाए जी, अपन जीवन के नष्ट नहीं करी। हालेलुया। अपन सोच विचार के बदल दी। Praise the Lord. और मेरे प्रियो, अपने आप के हो परमेश्वर बहुत से ऐसा महान बने खो जाते, ऐसा महान करे चाहते, अपन धार्मिकता में बढ़े चाहते। और मैं का करते करता है, मैं का करते करता है, अपने आप के सोचे लगी मेरे प्रियो। Praise the Lord. Hallelujah, hallelujah. इसलिए और आगे है, हाँ। मैंने तुझे नाम लेकर बुलाया है। हाँ, हालेलुया। मैं तुझे नाम लेकर बुलाया हूँ। तू मेरा ही है। तू मेरा ही है। Praise the Lord. मनुष्य के करे के कहा? शैतान के, परमेश्वर के। हालेलुया। इसलिए कहते हैं, नाम लेके बुलाया हूं। हर एक आज बुलाए हुए है। Praise the Lord. नाम लेके बुलाया है कि जात रहे वहां, जो वहां चले उनका हुए बच चलो। Praise the Lord. और कहीं बचाव ना कि यीशु के जगह में बचाव है। हालेलुया। यीशु मसीह ही अपने आप के बचाव के लगे मेरे को दी दी है, तो के मोके छुड़ाए के लगे अपने आप के दी दी है। इसलिए आज वचन कहा थे, मैं तुझे छुड़ा लिया हूं, मैं तुझे नाम लेकर के बुलाया, तो ये मोर ही। Hallelujah, hallelujah. Praise the Lord. Hallelujah. एक दिन एक तो गांव में, मेरे प्रियो, एक बूढ़ा बूढ़ी कहने लगा था। बोले, बूढ़ा हाथ कहाँ थे तो क्या किसका? हालेलुया। तो के का किस बोले, सब चल रहे तोरे का काम? अब बताओ का। का कहो, बताओ। हाँ? हेलो, ऐसा सोचे पड़े। Praise the Lord. Hallelujah, hallelujah. आमीन। तो कहा थे तो के मैं दाम दी के कीन के नहीं मोर घर में, अब तो कहा जिस नहीं गई। हेलो, कीन के लेने के लिए तो सीधा कहा थे, मैं तो के दाम दी के कीन के लेना और अपन मर्जी से तो मतवाला हो गए। हालेलुया। तो परमेश्वर भी उसने कहा, तो मैं तो के कहा गई हूँ, छुड़ाया हूँ तो मैं बुलाया, तो मोर ही किस आज समझना है। हालेलुया, समझना है। Praise the Lord. Hallelujah, hallelujah. बहुत मन पटरी नहीं होइला, चाहते गिरजा जब मनी जब तोर लगी, लेकिन नहीं। हालेलुया। जब एक मन और एक आत्मा हुई गेले तो संग संग चलने मेरे प्रियो। हाँ मेरे प्रियो, का हुई दुनिया हिली कि नहीं हिली? Praise the Lord. Hallelujah, hallelujah. हाथी और मूसा संगी जो रह रहा है, जब पुलिया में चलेला हिलेला तो मूसा कहे, ओ हिलाए दिलो मैं कहे। हालेलुया। के हिला दिलो कहेला? मूसा चले पुलिया हिली। Praise the Lord. Hallelujah. लेकिन का संग में क्या रहे? हमार संग में क्या रहे? परमेश्वर जी जैसा है। हालेलुया। समझला? हेलो, यीशु मसीह की। यदि परमेश्वर हमारे संग में है तो जगत हिली, हिली कि नहीं हिली? हिली कि नहीं हिली? हालेलुया। हाँ मेरे प्रियो, आज समझना है कि सचमुच में परमेश्वर आज जगत के ऐसा बना है और मनुष्य की इतना सुंदरता बना है, वो सुंदर जीवन के आज जाना नहीं, खोना नहीं है। हालेलुया, हालेलुया। बड़ी अच्छी सीरियल। हाँ, 2 नंबर। जब तू जल में होकर जाए। हालेलुया। ध्यान दो भाई, जादी तो जल में होके जाबे, मैं तेरे संग संग रहूंगा। हालेलुया। मैं तेरे कहाँ रहूंगा? संग संग रहूंगा। और जब तू नदियों में होकर चले, जब तू नदी में होकर चलबे, तब वे तुझे ना डुबा सकेंगे। नदी तो के नहीं डुबाई। जब तू तू आग में चले, जब तै आग में चलबे, तब तुझे आँच ना लगेगी। आग तोके नी पोड़ाई और आंच नहीं लगी। और उसकी लौ तुझे ना जला सकेगी। उसकी लो तुझे जला नहीं सकेगी। हालेलुया। उसके लो तुझे जला नहीं सकेगी, ऐसा कहा है। इतना मेरे को परमेश्वर गारंटी आज मैं अपने लोगों के साथ में करेगा। प्रेज the Lord, कि बिल्कुल आग भी नहीं जलाई, पानी भी नहीं डुबाई, नादी भी नहीं बसे। हालेलुया, प्रेज the Lord. ऐसा परमेश्वर आज हमरे के सामने है और वो परमेश्वर अपन महान धार्मिकता के दिखाई हो जाते हैं। तभी मेरे प्रियो ऐसा काम करी जब उनका धार्मिकता में मेरे प्रियो पक्का रहो। हालेलुया। उनका धार्मिकता के में बढ़ाओ। प्रेज the Lord. तो परमेश्वर संग संग लेके चली। हालेलुया। परमेश्वर संग संग लेके चले। प्रेज the Lord. यीशु में विश्वास जे करेला, ओ विश्वास जे करेला, जे करेला। हाँ, यीशु में विश्वास जे करेला, ओ विश्वास जे करेला, जे करेला। आई गो में नहीं छोड़ेला, पानियों में नहीं डूबेला। आई रे सोना, आई गो में नहीं छोड़ेला, पानियों में नहीं डूबेला। वचन में विश्वास जे करेला, ओ विश्वास जे करेला, जे करेला। ओ वचन में विश्वास जे करेला, आ विश्वास जे करेला, जे करेला। ओ आई गो में नहीं छोड़े, पानियों में नहीं डूबेला। आई रे सोना, आई गो में नहीं छोड़े, पानियों में नहीं डूबेला। आत्मा में विश्वास जे करेला, ओ विश्वास जे करेला, जे करेला। आत्मा में विश्वास जे करेला, ओ विश्वास जे करेला, जे करेला। आई गो में नहीं छोड़ेला, पानियों में नहीं डूबेला। आई गो में नहीं छोड़ेला, पानियों में नहीं डूबेला। यीशु में विश्वास जे करेला, ओ विश्वास जे करेला, जे करेला। यीशु में विश्वास जे करेला, ओ विश्वास जे करेला, जे करेला। ओ आई गो में नहीं छोड़े, पानियों में नहीं डूबेला। आई रे सोना, आई गो में नहीं छोड़े, पानियों में नहीं डूबेला। ओ आई गो में नहीं छोड़े, पानियों में नहीं डूबेला। हालेलुया, हालेलुया। इसलिए मेरे प्रियो, आज परमेश्वर दृढ़ करे कहला, धार्मिकता में बढ़ाए कहला कि तोहरे दृढ़ विश्वास से तोहरे बढ़ा देखा मैं तोहर संगे रहोना। हालेलुया। क्योंकि विश्वास से परमेश्वर धर्मी बनाएगा। प्रेज the Lord. एक व्यक्ति यीशु में विश्वास करला तो के धर्मी में गिनी। हालेलुया। और धर्मी व्यक्ति बुराई के फल नहीं खाई। प्रेज the Lord. बुराई के फल नहीं खाई। हालेलुया। मरचा खाले मीठा लगेला। का लगेला? और चीनी खा।